ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಮೊದಲು ಬಾರಿ ಸರಸ್ವತಿ ತಾಯಿ ಉದ್ಭವರಾಗಿ ತಮ್ಮ ವೀಣೆಯನ್ನು ಬಾರಿಸಿದ ದಿನವನ್ನೇ ವಸಂತ ಪಂಚಮಿ ಎಂದು ಆಚರಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಇವತ್ತು ವಸಂತ ಪಂಚಮಿಯ ಪವಿತ್ರ ದಿನ. ಇಂದು ನಾವು ಶ್ರೀ ಭಾರತಿ ಭಾವನಾ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಭಾರತಿ ಎನ್ನುವುದು ಶ್ರೀ ಸರಸ್ವತಿ ತಾಯಿಯ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರು. ಸರಸ್ವತಿ ತಾಯಿಯನ್ನು ಭಾರತಿ ಎಂದು ಏಕೆ ಕರೆಯುತ್ತಾರೆ ಎಂದು ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಮುಂದೆ ತಿಳಿದುಕೊಳ್ಳೋಣ. ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮತ್ತು ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ದುರಿತಗಳು ಬರುವ ಮೊದಲೇ ನಾಶವಾಗಿ ಹೋಗುತ್ತವೆ. ಇದನ್ನು ಮಂತ್ರದಲ್ಲೇ ಹೇಳಲಾಗಿದೆ. ಸ್ಮರಣೆ ಶಕ್ತಿ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಓದದಿರುವ ಮಕ್ಕಳು ಕೂಡ ಓದಲು ಶುರು ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಸಮೃದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಮಕ್ಕಳಿಗೆ ಸದ್ಗುಣ ಬರುತ್ತದೆ. ಮನೋಬಲ ಮತ್ತು ಧೈರ್ಯ ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತದೆ. ಶಾಂತಿಯು ಮನೆಯಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ನೆಲೆಸುತ್ತದೆ. ಮಾತಿನ ತೊಂದರೆ ಇದ್ದರೆ ಅದು ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಕಷ್ಟಗಳು ತುಂಬಾ ಬೇಗ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತವೆ. ಈಗ ಸರಸ್ವತಿ ತಾಯಿಯನ್ನು ಭಾರತಿ ಎಂದು ಏಕೆ ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ ಎಂದು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳೋಣ. ಭಾರತಿ ಎನ್ನುವ ಹೆಸರು ಸಂಸ್ಕೃತ ಪದ ಭೃ ಇಂದ ಬಂದಿರುವುದು. ಭೃ ಅಂದರೆ ಆಧಾರ ಕೊಡುವವರು, ಪೋಷಿಸುವವರು ಮತ್ತು ತಿಳಿ ಹೇಳಲು ಸಹಾಯ ಮಾಡುವವರು. ಭಾರತಿ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಭ ಎಂದರೆ ಬೆಳಕು. ಸರಸ್ವತಿ ತಾಯಿ ತಿಳಿ ಹೇಳುವುದರಲ್ಲಿ ಸಹಾಯ ಮಾಡುವುದರಿಂದ, ತಮ್ಮ ಮಕ್ಕಳನ್ನು ಪೋಷಿಸುವುದರಿಂದ, ಓದಲು ಬರೆಯಲು ಸಹಾಯ ಮಾಡುವುದರಿಂದ, ಮಾತನಾಡಲು ಸಹಾಯ ಮಾಡುವುದರಿಂದ ಹಾಗೂ ಜ್ಞಾನದ ಬೆಳಕಿನಿಂದ ಅಜ್ಞಾನ ರೂಪಿ ಅಂಧಕಾರವನ್ನು ದೂರ ಮಾಡುವುದರಿಂದ ಅವರನ್ನು ಭಾರತಿ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಕಮಲಾಪತಿಯಲ್ಲಿ ಕಮಲಾ ಯಾರು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಎ ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮಿ ತಾಯಿ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ನಟರಾಜ್ ಬೀವಿ. ನಟರಾಜ್ ಬೀವಿ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡ್ವ. ವಸಂತ ಪಂಚಮಿಯಲ್ಲಿ ವಸಂತ ಎಂದರೇನು? ಎ ನಕ್ಷತ್ರ, ಬಿ ರಾಶಿ, ಸಿ ಗುಣ, ಡಿ ಋತು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಭಾರತಿ ಭಾವನಾ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಭಾರತಿಯೇ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಸಕಲ ದುರಿತನಾಶಾಂ ವಿಶ್ವಭಾವಾಂ ವಿಭಾವಾಂ ಸಮನಸ ಹೃದಿ ಗಮ್ಯಾಂ ಭಾರತೀಂ ಭಾವಯಾಮಿ. ಸಮರುಚಿರದಾನಾಂ ಸಿದ್ಧಿದಾತ್ರೀಂ ಸುರೇಜ್ಯಾಂ ಶಮದಮ ಗುಣಯುಕ್ತಾಂ ಶಾಂತಿದಾಂ ಶಾಂತರೂಪಾಂ. ಸಕಲ ದುರಿತನಾಶಾಂ ವಿಶ್ವಭಾವಾಂ ವಿಭಾವಾಂ ಸಮನಸ ಹೃದಿ ಗಮ್ಯಾಂ ಭಾರತೀಂ ಭಾವಯಾಮಿ. ಸಮರುಚಿರದಾನಾಂ ಸಿದ್ಧಿದಾತ್ರೀಂ ಸುರೇಜ್ಯಾಂ ಶಮದಮ ಗುಣಯುಕ್ತಾಂ ಶಾಂತಿದಾಂ ಶಾಂತರೂಪಾಂ. ಸಕಲ ದುರಿತನಾಶಾಂ ವಿಶ್ವಭಾವಾಂ ವಿಭಾವಾಂ ಸಮನಸ ಹೃದಿ ಗಮ್ಯಾಂ ಭಾರತೀಂ ಭಾವಯಾಮಿ. ಸಮರುಚಿರದಾನಾಂ ಸಿದ್ಧಿದಾತ್ರೀಂ ಸುರೇಜ್ಯಾಂ ಶಮದಮ ಗುಣಯುಕ್ತಾಂ ಶಾಂತಿದಾಂ ಶಾಂತರೂಪಾಂ. ಸಕಲ ದುರಿತನಾಶಾಂ ವಿಶ್ವಭಾವಾಂ ವಿಭಾವಾಂ ಸಮನಸ ಹೃದಿ ಗಮ್ಯಾಂ ಭಾರತೀಂ ಭಾವಯಾಮಿ. ಸಮರುಚಿರದಾನಾಂ ಸಿದ್ಧಿದಾತ್ರೀಂ ಸುರೇಜ್ಯಾಂ ಶಮದಮ ಗುಣಯುಕ್ತಾಂ ಶಾಂತಿದಾಂ ಶಾಂತರೂಪಾಂ. ಸಕಲ ದುರಿತನಾಶಾಂ ವಿಶ್ವಭಾವಾಂ ವಿಭಾವಾಂ ಸಮನಸ ಹೃದಿ ಗಮ್ಯಾಂ ಭಾರತೀಂ ಭಾವಯಾಮಿ. ಸಮರುಚಿರದಾನಾಂ ಸಿದ್ಧಿದಾತ್ರೀಂ ಸುರೇಜ್ಯಾಂ ಶಮದಮ ಗುಣಯುಕ್ತಾಂ ಶಾಂತಿದಾಂ ಶಾಂತರೂಪಾಂ. ಸಕಲ ದುರಿತನಾಶಾಂ ವಿಶ್ವಭಾವಾಂ ವಿಭಾವಾಂ ಸಮನಸ ಹೃದಿ ಗಮ್ಯಾಂ ಭಾರತೀಂ ಭಾವಯಾಮಿ.
समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदिगम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां
सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां
शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां
सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि
समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां
सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपां सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां
शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम् सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम्
सकलदुरितनाशां विश्वभावां विभावां समनसहृदि गम्यां भारतीं भावयामि समरुचिरदानां सिद्धिदात्रीं सुरेज्यां शमदमगुणयुक्तां शान्तिदां शान्तरूपाम्